खूप भाग्यवान नगरी छ। ए सेवा भायार भजनी शिवाय बोलेनी करन कच। खूप धन्यवाद छ। आपण सेवा भायार विशेष बोलया। ओ सेवा भाया हाक मारा, बोलो सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। गुरु योगानंद महाराज की जय। गुरु भाई साधु संत की जय। एक लाख जयकारा सेवालाल महाराज की जय। जगदंबा माता की जय। लुटो रे भायारो नाम वाणी। खरोखर सेवा भायार नाम जर लिदे, हा, तो दिलेन, हा, काटा आवच। वा, वा। असो, अरे, जना आपण गोरमाटी समाजेर रेणो देखो। हा। राणेम रेवाळ गोरमाटी समाज, वा रे वा। पानेम खायवाळ गोरमाटी समाज, हा। कशेर आवसन पुनव कशेर काई माहिती येतो तो काई? हा, हा। अरे, हा। जना सकरवारी जर मनक्या जलमगो तो सकर्या पाळणा। वा रे वा। शनिवारी जर जलमो तो थावऱ्या पाळणा। असे काही नाम येते ते। आणि आबेर नाम महाराज। हा। विराट। वा। काही काही नाम वेगळंच। जे छेनी लोको माही। आणि आपण काही कचा बार, मनक्या कच बार, कोई काही कच माही। पण हम छिचाबर नाम आणि छोरीर नाम माही पाडेला। ए काही नाम छ काही? समाजेमाई सेवाभाया देव आयो, जना भीमा नायक केलं छिचाबर मी। छिचाबर तो वेतीच कोनी, पण चार छिचाबर वे जना सेवा, भीमा नायक सेवा, पेलो सरनाम सेवालाल, दुसरो आपा बधु, तिसरो पुरा। असो नाम छ। आणि आबेर नाम नाळी नाळी वेगे छ। आपण सेवा नामे सामू कोनी वळेवा, आपण सेवाभाया नामे सामू वळेवा छा। ए याडी मर्यामा तारो उपकार छ। ए सेवाभायान जन्मेन लाई करन मा जगदंबान पेले भजनेमा हाक मारन आपणे कार्यक्रमे सामू ओ याडी माऊलीन धावा करा आणि आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। उत्तम लोबा आडे, ये हमारे मामा सामती हमारे भजनावळीन 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। ए जगदंबा ज्वालामुखी, शारदा सती, विश्व बलाय मर्यामा, अगोदर विश्व नंतर ब्रह्म। मा जगदंबा, रामराव बापू आवडा बडो संत तोन पूजतो तो मा जगदंबा। याडीन देवीन धोका, जे जे प्रसू बापू भक्ती करतो तो रामराव बापू, छेट दी देख बीजे लादी जपन देख रामराव बापू, बाप काई करो जकोनी। सेवाभाया भीमा नायक काई करो जको सेवाभाया दिठो, परसराम बापू काई करो जको रामराव बापू दिठो। जयंतीच, जयंती बदल का आपण आजेर जयंतीच गोर माटीरो सेवाभाया देव गोरूरो, ओन बाट छ रे केवळ दारूरो। तमेन रीस मत आय दो। ए सेवाभाया काई दारूती जयंती ती साजरी वेवाळ छेनी। डीजे लगायती जयंती साजरी वेवाळ छेनी। बापू आवान के दिनो, जेरे हृदयम सेवालाल, ओन भजलो बाल गोपाल। अरे, सेवा सरीको देव मळेवाळो छेनी। आज बापू तम आत बेठे छो। सवार बेस्यो करन गॅरंटी छ काई? छेनी। छेनी। आज आसो सवार कसो, हा। ये जीवनेरो छेनी भरोसो। ओरे सारू लक्ष येवनी फरनायचा, लक्ष येवनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा थारा। लक्ष 84 येवनी भोगनायचा मनक्या, एक वेळा मनुष्येर साथेम साधू संतेर संगतेम लागजो, तार जीवेर उद्धार वेजावच। पछ तांडे मंदिर कसेच? आई भायाच, याडी जगदंबा आणि सेवाभाया जेरे पुटे लारच, ओन कसेरो डर छेनी, कसेरो डर? जना मंदिरे मार जगदंबा माता बेसच आणि सेवाभायान साथे लच आणि नगरी पर ध्यान रखाडच। असो मंदिरे म सेवाभाया आणि ज्वालामुखी बेटी, ज्वालामुखी बेटी। मंदिरे म बेटी रे यादी माया बेटी सेवाभाया। मंदिरे म बेटी यादी माया बेटी सेवाभाया। जरा जेता भाया, ओ सेवाभायान देखे सारू चार वेळेती लकडार धुणी लगावच आणि ओ लकडार धुणी माई बेसच आणि बेसार बाजे ओ सेवाभायार लक लगान सेवाभायार रूप देखे सारू जेता भाया तप मांडच, तप। बरोबर। चोमिनारो तप। जीवता भाई बी खाई खेळत रहा। हा। पण संत घणे तळमळ किदे आपणे सारू। वा, वा। जसो बाप बेटा सारू तळमळ करत, मारो बेटारो संसार, हा, आचो री चाय, मारो बेटा केरी धुरिया न जाई चाय, कारण बाप फाटकी बनेल घालच, पण बेटाना सणे तेवारीन कपडा दरावच, वो बाप याडी सिडन साडी पेरच, पण बेटीन कपडा दरावच वो याडी। पण जसे प्रकारे गोरमाटी समाज याडी बाप कोण छ? सेवा भाया। अरे सेवा भाया काळजी र, सेवा भाया, जेता भाया, सुका भाया, बामणालाल महाराज, जना बामणालाल बापू यज्ञ लगायो, जना यज्ञ लगायो, जना कतरी पंचायती महाराज, ओन घी कोनी वेतो तो भोग लगायो। जना पोरिया। जना काई खावच, काई पिवच, सामका याडी जको रामचंद्र सातेरी मेलच, जो बेटा तार बाप छ, तपेन बेटो छ, ओन विचार ना जो, पछ भीमा आपला जे जेता भाया कन रामचंद्र साथ चले जावच, बाप कसे कारण बेटो छी, काई तप छ? बेटा, मन सेवा भाया देखेच, मन सेवा भाया देखेच, सेवा भाया स्वर्ग जवळ देखेच, जेता भाया दोडी लगान बेटो छ। पछ बापू, कमीत कमी भोजन तरी हो। भोजन तरी खो। पछ बेटान कच, बेटा, भोजन चावच, पण कसो चावच? वा रे वा। अबे भोजन पाहिलं, कुकडी, मासळी, पांदरी, पंदरी खाकून आम पेट भरेचा। पण जना रामचंद्र सातेन जेता भाया कच, बेटा, जे गावडीरे आचळेन लवारारो मुंडो कोनी य, उसे गावडीरो दूध लाज, अन तार याडीन खीर बणान दे, खीर बणान। जेता भाया के। रामचंद्र सात के दिनो, जाव केला को तमारी याडीन केलो। बस याडीन कच, याडीन केर बादे याडी विचारेन पडगी महाराज, आ मन को तम जे छेनी जको वा, लवारा मुंडो कोनी लागे, छोट मिनार माऊली बछडी रहू, आणि वर दूध काढेच के काही धन्यच केला गो। पण सेवा भायान भजी, जे पतिव्रता कसं नी, सेवा भायान भजी वो। पण सेवा भायार माथेम गो, सेवा भायार माथेम गो। ए सामका, समक मत म तार साथ देम छु। सामका याडी, ओ सेवा भाया वना सामका याडी प्रसन्न वेगो। कड़कड़ान विजळी हुई, सेवा भाया ओ याडीरे माथेम चलेगो। पछ विचारे याडी सामका पड़ी, सामका। विचारे पड़ी सामका याडी। जे गावडीरे आचळेन लवारारो मुंडो छेनी, ओना दूध काढन लिया सामका। पियेन दे तमना जिता भाया, जिजा बन छ। करन छ, याडी सामका। महाराज जंगलेम चले। हा। जंगलेम जको कोंड्या पवारेर घर में। वा, वा। कोंड्या पवारेर घर। हा। केलागो सेवा भाया सामका, दीपक वलानंद संतो केलागो। हा। वो तो कोंड्या पवारेर घर छ। ओ कोंड्या पवारेर घरेन एक झाडेन, लिंबे झाडेन बचडी बंदी छ। वा, वा। एक ठोका मारता मारा ढोलकी सात खान दर्शको। एक ठोका मारता आणि ओरो दूध काढन लिया। आज सामका याडी ओ सेवा भाया ओ सामका याडीरे माथेम भरागो, माथेम भरा जाय, माथेम महाराज, सामका याडी ओ विचार करी, काई देवेरो रूप केलागो, देवेरो रूप निराळे छ, देव तार भक्ती कळेवाळ छेनी, देव तार भक्ती कळेवाळ छेनी, पण देवेर महिमा भारी निराळी छ। कारण सामका याडी आकाशवाणीती सेवा भाया, आकाशवाणीती सेवा भाया, ओ सामका याडीरे माथेम भरायो आणि ओन कच, ए सामका, जो दीपक वलानंद संतो केलागो कोंड्या पवारेरो घर छ, ओ कोंड्या पवारेर घरेन बचडी बंदी छ, ओ बचडीरो दूध काढन लिया, दूध काढन। ओ जेता भायान देन जाव, जेता भायान देन। भाया बोलो सामका। बचनेन कोनी मोडी। महाराज समजरो तरी? मालकेर बचनेन कोनी मोडी हो। हा। मालकेर गवारीरो दूध काढी, पण मालकेर बचनेन मोडी कोनी। जर मालक भूको विय, आणि याडी वरांग जर जिया चाकर देखती है, तो वना काई पतिव्रता धर्म कच काई? केनी। पण आजकाल तो पंगत करत राहणे बाई मनक्या करावचं। कतरा उलटो नियम छ। आपल्याला खरं पण कोरी कोरी करावचं। आणि एवढी कसं, माझा मालक येईपर्यंत मी जेवण करीत नाही, पण सेन जखा चांगल्या कीर्तने बाई मनक्या करावचं। का करावचं? बारीक बारीक चीज बारीक विचारायचं। कारण खना करण्याचं थोडं काम चूक जावं महाराज। पण वो चुकी करणार आपण धोयरो काही। एक जा खाये गो। केला गो, याडी, ए बाई, शेजारी बाई, तर मार मालक तर खाय काई, मालक केलो नी। हमारो कतरा घेऊ नी गोच। काय का? ऊ तर काय काई? ऊ कोण? हमारो मालकेर पण कतरा केरी जाजेर बाई। अरे, जुना जमाना भाई विचारे पडी, आणि जना जेता भायान, सेवा भायान प्रसन्न करे सारू काई मागणी मागस, काई मागणी? सेवा भाया केरो जतीना, देख जती आखी वगाड। दोन वेगो झुमा। जेता भाया केरो सेवा भायाना। भाया इस्तो जाईस बचना, इस्तो जाईस बचना। सेवा भाया तिथे जा भाया मोठो, सेवा भाया जर दुसरो जर वीस, तो जाईस बळन, आणि तू जर वीस, तो जाईस बचन। पण सेवा भाया असी मागणी मागो। सेवा भाया बोलत जती बोना। मांग काई जावच मचू तोर प्रधान। जती खोला खोला। जतीन कसे जती आखी खोल केला गो म सेवा भाया छू। पण सेवा भाया, जेता भाया वर मागणी मागच। ए सेवा भाया, म तार जे बचन पियो छू मन बचनी म मन चार वात ए केद मार जीवेर उधार वे जाय। कारण एकच भजन रे तो महाराज वरो गणपत शिवराव राठोड सामती 21 रुपया, दुसरो भजन बोली चाहे। कारण ओनु सामती 21 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। ए सेवा भाया, ओन मा, कारण सेवा भाया, ओन जेता भाया, काई मागणी मागस, काई मागणी? मागस। पेली मागणी मागू बा। छ। गोर माटी समाजेरो देव छ, हम श्रद्धा भावेती धोका छा। महाराज एक विचार छे भजन बोलू नाकलो आणि मारे कार्यक्रमेन थाम जाणू। गड पोरा गोरमाटीरो काशी वेगो, पण रामराव बापू साक्षात गोरमाटी समाजेन जागो जाग दर्शन दिनो। कारण वो रामराव बापूरो उपकार छ, रामराव बापूरो उपकार। कारण कच सजना गोरमाटीरो अवतार। सेवाभायार चिंतन, सेवाभायार अरदास करन मारे पुरता म थाम जावाळो छु। ए सेवाभाया, गोरमाटी समाजेरो देव, तारे मंदिरेम लंगडो आवछ, तारे मंदिरेम आंधळो आवछ, सेवाभाया सेन साई वेजो साई। जय सेवालाल, जय जगदंबा माता, जय रामराव बापू।